आज हमनी के जानब के बच्चा में कैल्शियम के कमी यानी हाइपोकैल्सीमिया के लक्षण के पहचान कैसे कईल जाला। सबसे पहले समझल जाव की हाइपोकैल्सीमिया का होला। हमनी सभे जानतानी की कैल्शियम हमनी के शरीर खाती बहुत जरूरी बा। हाइपोकैल्सीमिया एगो ऐसन समस्या है जवना में कैल्शियम के मात्रा बहुत कम हो जाला। कैल्शियम ना सिर्फ हड्डी अवुरी दांत के मजबूत करेला, बालों की हमनी के नस, मांसपेशी अवुरी दिल के ठीक से काम करे में मदद करेला। अगर कवनो बच्चा के शरीर में कैल्शियम के मात्रा बहुत कम हो जाला तो वो गंभीर रूप से बीमार पड़ सकता। इतने ना, अगर एकर इलाज ना भइल तो भविष्य में बच्चा के हड्डी अवुरी नस से जुड़ल समस्या हो सकता। अब जानल जाव कि लइकन में कैल्शियम के कमी काहे होला। कैल्शियम के कमी के कई गो कारण हो सकेला, जैसे कि भोजन में कैल्शियम के कमी। अगर बच्चा के सही पोषण नइखे मिलत तो ओकरा शरीर में कैल्शियम के मात्रा कम हो सकता। घर में दूध के पाउडर से बनल बच्चा के बेबी फार्मूला भा बहुत पतला दूध खियावे से कैल्शियम के मात्रा कम हो सकता। 1 साल से कम उम्र के बच्चा के गाय के दूध, बकरी के दूध भा कवनो दूसरा जानवर के दूध दहला से भी इस समस्या हो सकता। सबसे बढ़िया दूध माई के दूध होखेला अवुरी ओकरा बाद बेबी फार्मूला बा जवन की बाजार में उपलब्ध बा। काहे कि एकरा में कैल्शियम अवुरी बाकी जरूरी पोषक तत्व सही मात्रा में होखेला। विटामिन डी के कमी। कैल्शियम के अब्जॉर्प्शन खातिर शरीर में विटामिन डी के जरूरत होखेला। बेबी फार्मूला में विटामिन डी पहले से मौजूद होखेला, लेकिन जवन बच्चा सिर्फ माँ के दूध पिएले ओ बच्चा के विटामिन डी के दवाई अलग से देवे के जरूरत पड़ सकता। शरीर में जरूरी हार्मोन के कमी। हमनी के शरीर में पैराथायरॉइड अवुरी कैल्सिटोनिन नाम के हार्मोन मौजूद होखेला, जवन की कैल्शियम के मात्रा के नियंत्रित करेला। अगर ये हार्मोन कम हो गईल तो शरीर में कैल्शियम भी कम हो सकता। कुछ बीमारी, कई बेर नवजात शिशु के हाइपोकैल्सीमिया नाम के समस्या होखेला, जवना के चलते शरीर में कैल्शियम के स्तर डिस्टर्ब हो सकता। छोट बच्चा जवन की समय से पहले पैदा होखेला, जवना के जन्म के समय वजन कम होखेला, चाहे जवना के माँ के डायबिटीज होखेला, ओकरा में हाइपोकैल्सीमिया के खतरा ज्यादा होखेला। अब समझल जाव कि कैल्शियम के कमी के लक्षण का होला। अगर कवनो बच्चा कैल्शियम के कमी से पीड़ित बा तो बहुत चिड़चिड़ा हो सकेला, दूध पियला के बाद उल्टी हो सकेला भा दूध ठीक से ना पी सकेला, बहुत कमजोर भा सुस्त हो जाला, बहुत धीमा आ चुपचाप लाग सकेला, हाथ गोड़ में कंपी महसूस होला आ ओकरा कबोकबो दौरा पड़ सकेला। कुछ बच्चा के कैल्शियम के कमी के चलते रिकेट्स नाम के बीमारी भी हो सकता। एह में हड्डी कमजोर आ मुलायम हो जाला। अपना बच्चा के यह बीमारी से बचावे खातिर हमनी के का कर सकेनी जा। कैल्शियम के कमी के हर बेर रोकल ना जा सकेला, लेकिन हमनी के कुछ महत्वपूर्ण काम कर सकतानी, जैसे कि बच्चा के माँ के दूध भा सही फार्मूला से बनल दूध खियाई। 1 साल से पहले गाय के दूध, बकरी के दूध भा कवनो जानवर के दूध बिल्कुल ना देवे के चाही। अगर बच्चा सिर्फ माँ के दूध पी रहल बा तो डॉक्टर से सलाह लेके बच्चा के विटामिन डी के दवाई देवे शुरू करी। अगर रौरा बच्चा के सुस्त लागत बा, दूध ठीक से नइखे पियत, बहुते रोवत बाभा दौरा पड़ रहल बा, तो देरी मत करी आ तुरते डॉक्टर से सलाह ली। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।